सब मन के जोहार। तो हमने आज प्रदीप नाग गाँव के प्रदीप नाग के श्राद्धों में हमने आए रही और बहुत आदमी मानो आलन और सब मन के बात आहे मन के अंतर में प्रदीप सर के जोनटा हमनी के बीच से नहीं, माने हमनी के छोड़ के चल जाए के दुख सब आदमी मन के अंतर में आहे। और उमन यही बोला थन जे प्रदीप नाग सर रकम लीडर हमनी के पाइक और कितना बछर लगी, कितना बछर में पाबो तो नहीं जाना थी, लेकिन आज के तारीख में प्रदीप नाग सर के जितना हमनी जानत रही, जितना ओकर भाषण मन के सुनात रही, और आदिवासी जात के लगिन इतना संग्राम करलक, खुदिया से धुबरी से खुदिया तक ऑल आसाम वो पूरा आंदोलन करलक आदिवासी जात के हित में। और आदिवासी जात के बचाए के लगिन वो मतलब वो सपना देख रहे, वो परिकल्पना कर रहे और सपना यह रहे कि आदिवासी जात के आसाम में अधिकार पाइक लगी। काहे सब अधिकार से हमनी के वंचित करके रख देहन और हमनी के आदिवासी जात के हमनी के अधिकार मन के पाइक लगिन बहुत आंदोलन करलक। और आज हमनी भी सीखी प्रदीप नाग सर के बात हमनी के अंतर में है और हमनी भी प्रदीप नाग के जोनटा सपना रहे आदिवासी जात के आसाम में एसटी डिराक माटी के अधिकार बागान के बचाए के लगिन ओकर जोनटा सपना रहे, वो सपना में हमनी प्रदीप नाग हो पारेला। प्रदीप नाग सर हमनी के फिजिकली ओके आज लग नहीं पाबो, लेकिन हमनी ओकर जोनटा सपना और नीति आदर्श दिखाई दे, रास्ता दिखाई दे, वो रास्ता में हमनी हमेशा रहबो। संगे संगे प्रदीप नाग के नेतृत्व में जय भारत पार्टी के गठन करलक और जय भारत पार्टी ही एक हमनी के एक जरिया है के रास्ता है के पॉलिटिकल फाइट करे के लगी और हमनी के दाबी मान के हमनी के आदाय करे के लगी। काहे प्रदीप नाग सर इतना साल आंदोलन करलक और वो आंदोलन करल पीछे भी वो हमनी के दाबी मान के दिलाक नहीं पड़लक और यह लगिन वो पॉलिटिकल पार्टी के जन्म देख लगे हलक जय भारत पार्टी।